बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जे लेक्चर में असां बायोलॉजी जी ब्रांचिस खे डिस्कस कंदासीं। क्लास 9th जो ही चैप्टर नंबर 1 आहे। हाणे असां सभिनी खे ख़बर आहे त बायोलॉजी छा हूंदी आहे। व्हाट इज़ बायोलॉजी? इट इज़ टेकन फ्रॉम 2 ग्रीक वर्ड्स। ॿिनि लफ़्ज़नि मां वरितल आहे। बायोस माना लाइफ एंड लोगोस मतिलबु स्टडी या नॉलेज और थॉट या रीज़निंग। माना जेके लाइफ जी स्टडी आहे या जानदारनि जी जेका स्टडी आहे उनखे असां बायोलॉजी चवंदा आहियूं। हाणे बायोलॉजी जूं मुख़्तलिफ़ ब्रांचिस आहिनि, जिन मां मेन ब्रांचिस जेके आहिनि या डिविजन्स जिन खे असां चवंदा आहियूं उहे 3 आहिनि। नंबर 1 ज़ूलॉजी। ज़ूलॉजी जेका आहे उहा स्टडी ऑफ एनिमल्स हूंदी आहे। जेकॾहिं असां जानवरनि जे बारे में मुतालियो करूं, उन्हनि जे बारे में पढ़ूं, त उन ब्रांच खे असां ज़ूलॉजी चवंदा आहियूं। ई ज़ूलॉजी बि ग्रीक ॿोलीअ मां वरितल आहे एंड ज़ू ऑन मीन्स एनिमल्स। ज़ू जी माना हूंदी आहे एनिमल्स एंड लोगोस मीन्स स्टडी और नॉलेज। सो स्टडी ऑफ एनिमल्स इज़ कॉल्ड ज़ूलॉजी। ऐं बॉटनी छा हूंदी आहे? स्टडी ऑफ प्लांट्स। उन खां पोइ 3rd नंबर जेका उहा आहे माइक्रोबायोलॉजी। जेका माइक्रो ऑर्गेनिज़म्स हूंदा आहिनि, तमामु नंढड़ा बारीक जानदार हूंदा आहिनि, उन्हनि बारीक जानदारनि जे बारे में जेका स्टडी कंदासीं उनखे माइक्रोबायोलॉजी चइबो आहे। इहे 3 मेन डिविज़न्स आहिनि या मेन ब्रांचिस आहिनि बायोलॉजी जूं। उनखे अलावा ॿियूं बि केतिरी ब्रांचिस आहिनि बायोलॉजी जूं, जिन मां कुझु मेन ब्रांचिस हिते डिस्कस थियल आहिनि। नंबर पहिरियों आहे मॉर्फोलॉजी। मॉर्फ मीन्स फॉर्म, शेप। कंहिं बि जानदार जी जेका एक्सटर्नल स्ट्रक्चर्स हूंदियूं आहिनि, ॿाहिरियूं जेके बनावटूं हूंदियूं आहिनि, उन्हनि जी स्टडी करण लाइ कंदासीं जंहिं ब्रांच में उनखे असां मॉर्फोलॉजी चवंदा आहियूं। सो व्हाट इज़ मॉर्फोलॉजी? इट इज़ द ब्रांच ऑफ बायोलॉजी दैट डील्स विद द स्टडी ऑफ एक्सटर्नल स्ट्रक्चर्स ऑफ लिविंग ऑर्गेनिज़म्स। जानदारनि जे जेके ॿाहिरियां स्ट्रक्चर्स आहिनि उन्हनि जी स्टडी कजे, उनखे मॉर्फोलॉजी चवंदा आहियूं। उन खां पोइ नंबर 2 आहे एनाटॉमी। Anatomy is taken from 2 Greek words. Ana means up या part and tom means cutting, to cut. जानदारनि खे कटे करे उन्हनि जे जेके अंदरियां पार्ट्स आहिनि उन्हनि जी स्टडी कंदासीं त उनखे असां एनाटॉमी चवंदासीं। एनाटॉमी मतिलबु फॉर एग्ज़ाम्पल हार्ट जी एनाटॉमी आहे या कंहिं सॼी जिस्म जी एनाटॉमी आहे, उन जे अंदरनि पार्ट्स खे स्टडी कयूं था त इन ब्रांच खे असां एनाटॉमी चवंदासीं। नंबर 3 आहे सेल बायोलॉजी। सेल बायोलॉजी खे असां साइटोलॉजी बि चवंदा आहियूं। एंड सेल जेको आहे लफ़्ज़ जी माना हूंदी आहे कंपार्टमेंट, खानो। सेल्स जी स्टडी खे असां साइटोलॉजी चवंदा आहियूं। इट्स स्टडी ऑफ सेल एंड इट्स ऑर्गेनल्स। नेक्स्ट आहे हिस्टोलॉजी। हिस्टोलॉजी हिस्टोस मां वरितल आहे। हिस्टोस मतिलबु टिश्यूज़। जानदारनि में जेके टिश्यूज़ हूंदा आहिनि, ख़ासि करे ॿूटनि ऐं जानवरनि में टिश्यूज़ हूंदा आहिनि, उन्हनि जी स्टडीअ खे हिस्टोलॉजी चइबो। उन खां पोइ फिज़ियोलॉजी आहे। फिज़ियोलॉजी फिज़िक्स मां वरितल आहे। फिज़िक्स मीन्स नेचर। फंक्शन जेको हूंदो आहे उन्हनि में जानदारनि जे पार्ट्स जो, ऑर्गन्स जो, उन्हनि जी फंक्शन्स जी स्टडीअ खे फिज़ियोलॉजी चइबो आहे। उन खां पोइ टैक्सोनॉमी तमामु अहम ब्रांच आहे बायोलॉजी जी, जंहिंमें जानदारनि जी जेकी क्लासिफिकेशन आहे, उन्हनि जी नेमिंग आहे, उन्हनि खे ग्रुपनि में जेको आहे डिवाइड करणु, उन सॼी क्लासिफिकेशन खे असां उन्हनि जी स्टडीअ खे असां टैक्सोनॉमी चवंदा आहियूं। देन जेनेटिक्स। जेनेटिक्स जीनेसिस मां वरितल आहे। जीनेसिस मीन्स ऑरिजिन एंड जेनेटिक्स इज़ द ब्रांच ऑफ बायोलॉजी दैट डील्स विद द स्टडी ऑफ हेरिडिटी। मोरोसी ख़ासियतूं जेके हूंदियूं आहिनि, जेकी माउ पीउ मां औलाद में मुंतक़िल थींदियूं आहिनि, उहे मोरोसी ख़ासियतुनि खे मुंतक़िल केरु कंदो आहे? उन ज़िम्मेवार केरु आहे? क्रोमोसोम्स, यानी कि जीन्स। सो जीन्स, क्रोमोसोम्स, हेरिडिटी जी स्टडीअ खे असां जेनेटिक्स चवंदा आहियूं। ही इम्पॉर्टेंट ब्रांच आहे। इहा मोस्टली MCQs में बि ईंदी आहे। लास्ट टाइम जीअं SST HST में टेस्ट में हीअ क्वेश्चन अची चुको आहे त स्टडी ऑफ क्रोमोसोम्स एंड जीन्स। सो इट इज़ कॉल्ड जेनेटिक्स। नेक्स्ट आहे डेवलपमेंटल बायोलॉजी। डेवलपमेंटल बायोलॉजी खे असां एम्ब्रियोलॉजी बि चयो वेंदो आहे एंड इट इज़ द स्टडी ऑफ फॉर्मेशन एंड डेवलपमेंट ऑफ एम्ब्रियो। एम्ब्रियो जे ठहण खां वठी ज़ाइगोड खां पोइ जेको एम्ब्रियो ठहे थो, एम्ब्रियो जे ठहण खां वठी जेसि ताईं जानदार हली कंप्लीट ठहे थो, उन सॼी डेवलपमेंट जी स्टडीअ खे असां एम्ब्रियोलॉजी चवंदासीं या डेवलपमेंटल बायोलॉजी। देन इन्वायरमेंटल बायोलॉजी आहे, जेका इन्वायरमेंट सां तालुक़ु थी रखे। इन इस ब्रांच में असां मुख़्तलिफ़ रिलेशनशिप्स खे पढ़ंदा आहियूं त जानदारनि जे विच में, जानदारनि जी माहौल सां कहिड़ियूं रिलेशनशिप्स आहिनि। पैलियोंटोलॉजी, इट इज़ द स्टडी ऑफ फॉसिल्स। इहो 2 वर्ड्स मां वरितल आहे। पेलियोस मीन्स एंशंट एंड ऑन्टोन्स मीन्स बीइंग, मीन्स बीइंग ऑर्गेनिज़म।
जेके एंशंट ऑर्गेनिज़म्स आहिनि जेके हिन महिल फॉसिल्स थी चुका आहिनि हाणे फॉसिल्स जी मदद सां पास्ट लाइफ खे असां एक्सप्लेन करे सघूं या उनखे स्टडी कयूं कहिड़ी ब्रांच जी मदद सां स्टडी करे सघूं था पेलियोंटोलॉजी। उन खां पोइ बायोटेक्नोलॉजी आहे। बायोटेक्नोलॉजी में असां मुख़्तलिफ़ टेक्निक्स ज़रिए जीन खे मैनिपुलेट कंदा आहियूं त जीअं असां उन मां फ़ाइदा वठी सघूं इंसाननि जी भलाई लाइ या डिज़ायरेबल कैरेक्टर्स जेके असां उन मां हासिलु करे सघूं। सोशो बायोलॉजी जो तालुक़ु हूंदो आहे जानदारनि जो उन्हनि जो बिहेवियर कहिड़ो आहे मुआशिरे में, मतिलबु को जानदार हूंदो जो उनजो सोशल बिहेवियर कीअं आहे, उहो पंहिंजो ॿियनि जानदारनि सां इंटरेक्शन कीअं थो करे, इन सॼी स्टडी खे सोशो बायोलॉजी चइबो आहे। देन पैरासाइटोलॉजी। पैरासाइटोलॉजी इज़ द स्टडी ऑफ पैरासाइट्स। पैरासाइट्स असां पढ़ी आया आहियूं त उहे जानदार हूंदा आहिनि जेके ॿियनि जानदारनि जे जिस्म ते रहनि या उन्हनि जे जिस्म में अंदरि आहिनि, उन्हनि खे नुक़सानु पहुचाईंदा आहिनि, उन्हनि खां वरी फ़ाइदो बि हासिलु कनि। फॉर एग्ज़ाम्पल वर्म्स आहिनि, बैक्टीरिया आहिनि, जेको आहे टेप वर्म आहे या जेकी लाइस वग़ैरह। देन नेक्स्ट ब्रांच इज़ फार्मेकोलॉजी। फार्मेकॉन मां वरितल आहे इहो वर्ड ऐं इन जी माना आहे ड्रग। त ड्रग्स जी स्टडी, उन्हनि जो एक्शन या उन्हनि जा जेके साइड इफेक्ट्स आहिनि उन्हनि जी स्टडी खे फार्मेकोलॉजी चवंदा आहियूं। ऐं मालिकुलर बायोलॉजी जेके असां बायो केमिस्ट्री बि चई सघूं था, इन इहा आहे स्टडी ऑफ ऑर्गेनिक मालिक्यूल्स विच कंस्टिट्यूट सेल एंड इट्स ऑर्गेनल्स। जानदारनि जे लाइ या ऑर्गेनल्स जे सेल्स जे लाइ या सेल जा जेके ऑर्गेनल्स हूंदा आहिनि उन्हनि में ऑर्गेनिक मालिक्यूल्स कहिड़ा आहिनि, उन्हनि जी स्टडीअ खे मालिकुलर बायोलॉजी चयो वेंदो आहे। So this was our lecture regarding the branches of biology, and be with us. If you have any question, you can ask in comments. Thank you very much. See you in the next video.